दोस्तों, आउं वफ़ा मुनीर महार पंहिंजे ई नज़म सां गॾु पेशे ख़िदमत आहियां। हशर ॾींहुं यार मुंहिंजनि तूं वफ़ाउनि जो सिलो ॾींदे, कई थी जा ख़ुदा ॾो उन्ही ते शर्मिंदा थींदे। भले मुंहिंजे मरण खां पोइ क़बर ते दीप ॿारीजां ऐं पंहिंजी शोख अखिड़ियुनि मां 2-3 के लुड़क हारीजां, मगर ही यादि ॻाल्हि रख न तोसां ॻाल्हि हाई बो जे तुरबत भी उथणु ॾींदी, उथी तोखे न परचाइबो। ॾिसी नाराज़गी मुंहिंजी रोई ढुक ॻोड़ हा पीअंदे, हशर ॾींहुं यार मुंहिंजनि तूं वफ़ाउनि जो सिलो ॾींदे। हयाती भर बि भुलिजी तूं थिए हिकु पल न छो हासिल, ऐं वेतर तूं उधारा जे थिए टहकनि रुगो कातिल। रकीबनि सां वॾा भाकुर परे खां तो न खीकारियो, खटी तूं यार बाज़ी बस असां चुप थी आहारायो। छॾे सभु शान शौकत से ख़ुदा कोरट में ईअं ईंदे, हशर ॾींहुं यार मुंहिंजनि तूं वफ़ाउनि जो सिलो ॾींदे। चुमा तुंहिंजा कदम साईं हुई हसरत नथी पूरी, वफ़ा सां तो रखी हर पल हज़ारे मील आदूरी। न छो तूं नसीबनि में ख़ुदा सां ही शिकायता, रोआं हर पल वेठो रत छो तव्हांजी ही इनायता। हुई ही किथ ख़बर तूं चंड जे ॾो थी परे वेंदे, हशर ॾींहुं यार मुंहिंजनि तूं वफ़ाउनि जो सिलो ॾींदे। कई थी जा ख़ुदा ॾो उन्ही ते शर्मिंदा थींदे।